अउ नगर पालिका जगदलपुर के अटल बिहारी वाजपेयी वार्ड म न तो साफ सफाई हे अउ न ही व्यवस्था, जेकर ले वार्ड के लोगन मन निगम के कार्यप्रणाली ले नाखुश हे। देखव रिपोर्ट। वार्डवासी मन के अनुसार पिछू 6 महीना ले साफ सफाई ला वार्ड के पार्षद देखे तक नइ आए। हालांकि कई लोगन के कहना हे कि कई बार दूरभाष ले पार्षद ला साफ सफाई नइ होए के बात कहे गए हे, लेकिन अभी तक कुछु नइ होए हे। यहाँ पे बहुत समस्या है, जैसे कि नाली साफ नहीं होता है और जाति आय भी बनता नहीं है। और यहाँ पे जैसे कि राशन कार्ड में भी बहुत सारे बाकी जगह में मोबाइल वोबाइल्स भी मिल रहे हैं, लेकिन इसी मोहल्ले में मोबाइल्स भी नहीं दिया जा रहा है। और बाकी जगह में हम लोग देखे गए हैं कि काफ़ी जगह में मोबाइल भी होते हैं, अच्छी साफ सफाई भी होती है, लेकिन इसी मोहल्ले में साफ सफाई नहीं होती है। पार्षद से बहुत बार बोलते हैं, बट बोलते हैं कि हाँ, हो जाएगा साफ, लेकिन कभी करवाते नहीं ना, आके देखते नहीं। जब चुनाव रहता है तो आके गली गली में अपना प्रचार करते हैं और फिर पैर पड़ते हैं, छूते हैं कि हाँ, नाली साफ होगा, ये वो होगा, तरह तरह के बहुत सारी सुविधा बताते हैं, लेकिन जब करने की बारी आती है तो कोई नहीं करता है। साफ सफाई नइ होए ले वार्ड के लइका मन अक्सर बीमार पड़ जाथे। पिछू 3 महीना ले नाली के कचरा तक नइ निकाले गए हे। फेर कोनो भी सफाई कर्मी, न अधिकारी, न कर्मचारी वार्ड के सुध लेहे नइ पहुंचे हे। श्यामलाल है। अटल बिहारी वार्ड नंबर 30 हूँ मैं। समस्या हमारे गाँव सबसे मेन नाली एक, सड़क और हमारे गाँव का तालाब में नहाने के लिए जब क्रियाक्रम होते, ये होते तो वहाँ पे इतना घाट नहीं है हमारे गाँव में आज। हमन कई बार हमन जाके हम भाजपा से या ऐसे से वो सभी सब सरकार से हमन शिकायत करें, लेकिन कोनो आके यहाँ नहीं देखे या नहीं, ना आके कोई तो कार्रवाई नहीं करी नहीं। हम कई बार शिकायत करें, हम करेंगे, करेंगे बोलते रहे, कोई करे या नहीं। वार्ड के लोगन मन ला भारी दिक्कत के सामना करे ला पड़त हे। समस्या तो बहुते है हमारे मोहल्ला में, और ये नाली जो लगभग 1.5 साल से साफ सफाई नहीं हुआ है और अब तक ये इसी स्थिति में है ये नाली। हम सोचे थे कि आचार संहिता लगेगा तो कम से कम इसी बहाने नाली का, वार्ड का साफ सफाई होगा, लेकिन इस पर नगर निगम कुछ भी ध्यान नहीं दिया और स्थिति आप देख सकते हैं। पार्षद एक तो ढूंढने से भी नहीं मिलती है। अच्छा। और पार्षद को कई महीनों, कई बार हमने शिकायत की है इसके बारे में, और अब तक के पार्षद इस पर कोई भी ध्यान नहीं दिए और ना ही इस वार्ड में रहती है वो। कुल मिला के वार्डवासी निगम के कार्यप्रणाली ले बहुते नाराज हे अउ लोकसभा के बाद आए वाला निगम चुनाव म एखर परिणाम घलो भुगते बर तियार रहे के बात कहत हे। बस्तर ले डिजिटल रिपोर्टर मृण्मय बरोई के रिपोर्ट।